दौदापुर में तूफ़ानी बरसात सबबि मुतासिर सभई ॻोठनि में इमदादी सरगर्मियूं शुरू न थी सघियूं आहिनि। मुतासिर खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठल आहिनि। दौदापुर में भरपासे जे मुख़्तलिफ़ ॻोठनि इमाम अली दस्ती, अब्दुल गफ़ूर कटोहर, कोटड़ी खोखर, मुलाबख्श दायो, बेलो बांढ, पुनू भट्टी ऐं ॿियनि ॻोठनि जो तूफ़ानी बरसातुनि सबबि ज़मीनी राब्तो मुसलसल हिकु हफ़्ते खां कटिजी वियो आहे। मुतासिर ॻोठनि में अञा ताईं का बि इमदादी सरगर्मियूं शुरू न थी सघियूं आहिनि, जंहिं सबबि खाद खुराक जी खोट पैदा थी वई आहे। ढोर बि बुखनि सबबि मरी रहिया आहिनि। ॿिए तरफ़ ॻोठ इमाम अली दस्ती जे रहवासिन ओस्मान दस्ती, अल्लाह रखियो दस्ती ऐं ॿियनि एहतिजाज कंदे इल्ज़ाम हयो त इलाइक़े जे बासरनि सनाउल्ला जखराणी ऐं ॿियनि पंहिंजे ख़ैराबाद ज़मीनुनि जो पाणी ॻोठ जी ज़मीनुनि में छोड़ कयो आहे। हुननि चयो त बरसाती पाणी छोड़ करण सबबि ॻोठ ऐं 4 जरेब सालियालो फसल ॿुॾी वियो आहे। हुननि डीसी जेकमाबाद ऐं मुख़्तियार कारगड़ी खैरो समेत चूंडियल नुमाइंदनि खां मुतालबो कयो त खेसि बिना देर पाणी निकाल करे ज़मीनी रस्तो बहाल करे फाका कशी खां बचायो वञे।